देखने के निकल ली डाक के चाहे कर शिवलिंग पर गिरे चाहे आई में गिर जाए और से मतलब नहीं कि मंदिर में आ गई यही काफी बा लेकिन ये लोग जाए तपन पूरा भाव बांधी ससुरा के का हाल बा नैहर के का हाल बा ए चलते कहता कि पूजे हम कहां गई राजन भैया फास्ट में चली कि पूजे हम कहां गई कि काशी बनारस न होई अरे कि कबन बरत सखी गइलू मरद राम जी देखा गइलू कबन बरत सखी गइलू मरद राम जी देखा अब बताइए कौन ऐसा बरत करी कि मरद राम जी लिखा पाई केहू के मरद राम लिखा अच्छा तोहनी बतावा केकर पत्नी सीता लिखा बाड़ी झूठो के हाथ हिलावा तर ये लोग माने खातिर तैयार नहीं ना ये लोग सब कहता कि हमार पति राम ना रावण है सही बात जेकर पति राम लिखा बाड़े हाथ उठा के बताइए केकर बाड़े हाथ उठा लिया सब कोई और कि तुझे हम काशी बनारस नहरी तुझे हम कहां गइलू कि काशी बनारस नहरी बरत सखी गइलू भगत राम जी देखा देखा यही चलते हम कहीं पे कहीं ला कि लड़का लॉयल होला ये लोग कबो कहार समर्थन ना लिए देखिए सीता अच्छा इसमें किसकी भाभी है तब बोलिए और कि लक्ष्मण जैसन देवराज कहा पई लक्ष्मण जैसन देवराज कहा पई ये कौन मानता है कि मेरी भाभी सीता है हम उनके लक्ष्मण आप लोग हैं ना देवर लक्ष्मण जैसन देवर कहाँ कोई कबल फुलवा पपाई के लो भइलू साथ कहता भइलू कि ससुरा के सुरती कहइलू आप लोग सही में एकदम कहे अल्लाह तो तू पति लेखा बड़ अन्ना साथ माने ठीक बा पति के ना माने तू हम जानिला हां जी रोज झगड़ा झंझट होला हां हमार शादी ना भइल प्रमोद भैया पुरस्कार भेज दिया हमार शादी ना भइल लेकिन हमके अनुभव बात थोड़ा हम घर में देखिला चाचा चाची के माई बाबू के आप लोग माने के अपन सास के मानेला केहू ना देखी शादी वाला आदमी आ गइल जय दी कोनो बात ना आपके भी पुतो हो आई जल्दी आई साच साच कहत कहिलू कि ससुरा के जुड़ली कहइलू साच कहत कहिलू कि ससुरा के जुड़ली कहइलू बलर सखी गइलू मरद राम देखा पई
हम मजाक देख लेनी आए हो देख लेनी हमारे एमपी चाचा हमारे प्रमोद भैया हाँ हाँ दुर्गा पूजा के शुभ अवसर पे इतना शांति से इतना बढ़िया कार्यक्रम आप लोग इतना स्थिर से बैठल बने लेकिन हमारे भाई भाई ये लोग तो हल्ला कर ही दी ये लोग खातिर हमें को गाना गाने रही कि रंगदारी मिलो अच्छा सुने रील आप लोग का ज्यादा आता है उसका लेकिन जब भी हमने जितना नौजवान बानी अगर बॉर्डर पे जरूरत पड़ी तो हमने के जाए पड़ी जाए नहीं जाके के बात का राजन भैया कि थोड़े देर लबा भाबा के कि विश्वास करा तू मैया उहे पार लगई है विश्वास करा तू मैया उहे पार लगई है
प्यार में होई प्रमोद भैया क्या बात है राजन भैया हमारे आज प्रदुमन प्रदेश भैया जय रोशन भैया आज जहाँ पे बानी ये लोग नाम के खाली को भाई बानी सही बात आई का बानी ही ब्रदर फ्रॉम अनदर मदर सही बात सिकंदर भैया का गलत बात है माता पिता मत सिकंदर भैया ये दोनों के दोनों भाई हाँ जी आज जहाँ पे बानी उसमें सिकंदर भैया भी बहुत बड़ा हाथ भाई एक तरफ से पूरा हाथ आशीर्वाद प्यार